हाणे हिकिड़ो शेर महबूब मुस्तफा जे शान में अर्थ थियो त थिया कुर्ब वॾा ही कादिर जा काइनात मुहम्मद तोले थी थिया कुर्ब वॾा ही कादिर जा काइनात मुहम्मद तोले थी रूई ज़मी ही रोशन थियो रंगलात मुहम्मद तोल थी थिया शम शमा शुगल वॾा शमलात मुहम्मद तोले थी पल पहर थिया तुंहिंजी आमद वाह पल पार थिया तुझी आमद वा पिर भात मोहम्मद तोल थी पई तेज नूरानी तार हले तजलात मोहम्मद तोले थी ऊंदा अची वियो इबरत में आमिर खे दर्जात मोहम्मद तोले थी कुफर अंधूरो कारो वियो कुल मोमिन खे कलमात मोहम्मद तोल थी हर सूरत में कुर्बान लथो सुन जन्नत जी सौगात मोहम्मद तोले थी वण बूटा विया हन मौज मची मेवात मोहम्मद तोल थी ही बादल बूंदू बरसर कन बरसात मोहम्मद तोल थी जरजायूं ही जिनसार थिया जबलात मोहम्मद तोल थी ही बाग बागीचा बंगला थिया बरकात मोहम्मद तोल थी तांग खुदा खे तलब घणी यतात मोहम्मद तोल थी मेराज थियो वै अर्श मथे हिकु रात मोहम्मद तोल थी खुद खुदा पियो पाण पढ़े सलवात मोहम्मद तोल थी बरहक बेशक बारी जी इहा ज़ात मोहम्मद तोल थी ॾींहुं राति लिखण जी मास्तर खे इहा दात मोहम्मद तोल थी सुगुड़ सदा पियो सना पढ़े इहा नात मोहम्मद तोले थी आखिर में जज लुकमान खोखर जो को हिकिड़ो असांखे